संगवारी हो, ए हरे शीतला मंदिर के स्वागत द्वार। अउ कहाँ के हरे तेला आगे आप मन ला वीडियो में देखे बर मिल जही। अउ देखो, सब मन ह पहिली ले आके बैठे हे। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 म। त संगवारी हो, आज हमन आहन हमर माँ घर। त यहाँ आज रामनवमी के लास्ट हरे। त देखो, ऐसे देखे ला आए ते बस बैठे बैठे देखो। अउ अभी शीतला के जंवारा नहीं निकले जोता, त आगे आप मन हा ब्लॉग वीडियो में बने रहो, ठीक है। तो चलो आगे आप मन से मिलथन अउ थोड़ा देर बाद। ना अब्बड़ देर ले बैठे रहे ना, वो अब्बड़ देर हो गए, अभी नहीं आते, तो हमन ह घर जाथन, जब निकल जही तब आबो। एमन ज्यादा लेट भागे, तेकरे सेती अभी घर जाथन, ठीक है। अउ अभी बहुत समय भी हो गए, 1 बज गए, त बाद में आबो, निकल जही त। संगवारी हो, हमन ह घर आ गे रहे हाबन, अउ ये दे तहन थोड़ा देर बाद, मतलब बहुत समय हो गे रहिस, आधा एक घंटा बाद शीतला के जंवारा निकलिस हे, त हमन जल्दी जल्दी देखे बर जावत हाबन। शीतला के जंवारा ह संगवारी हो बहुत लंबा रहिस हे अउ बहुत सारा निकले रहिस हे। अउ यहाँ मतलब एक कलर के साड़ी कोई जरूरी नहीं है, जेकर पास जो जो भी कलर के साड़ी है वो नया साड़ी मतलब पहिन सकथे। त देखो संगवारी हो, ये ह शीतला के जोत हरे, अउ कतना मस्त सुंदर दिखत हावे। तो चलो आगे के वीडियो में आप मन ह बने रहो संगवारी हो, त आप मन ला अउ जंवारा देखे बर मिलही पूरा गांव के, काबर कि यहाँ ना बहुत सारा जंवारा बोआय रही। त देखो, हमन ह तो जोत ह निकल गे रहिसे। देखो, ये दे पीछे से निकल गे रहिसे। संगवारी हो, एहा ना एक घर के, मतलब घर वाले जंवारा हरे। त देखो, ओमन ह शीतला के जो जोत जंवारा निकलथे ना, ओला अगोरत रहिथे। घर के मन ला पहिली निकालथे संगवारी हो, काबर कि सब बहुत दूर दूर में बोआय रहिथे ना गाँव में, त ओला पहिली निकाल के लाथे, ओकर बाद शीतला के ला निकालथे बाद में। देखो संगवारी हो, ये जगह कइसन भीड़ हे, सब एकदम मतलब देखे बर आए हाबे। अउ देखो, ओदे किनारे में दूसरा गली के वो जो जंवारा बोआय रिस ना, वो जंवारा मन भी निकल गे, त एक के बाद अब सब लाइन में लगत हाबे। देखो, एहा दूसरा गली के जंवारा हबे, वो गली हबे ना, वो तरफ से आत हे, त शीतला के पहला हे, त सब लाइन वार से सकलात जावत हेबे। देखो, सब अब तालाब डहन जात जात हे। नहीं सो। रखिए, कौन दिया? अउ ये हरे हमर गांव के शीतला मंदिर। त देखो, सब मन ह अब जंवारा ह ठंडा होए बर आने वाला हे, त सब अपन अपन जगह पोगराए बर अब देखे ला हे, त जात जात हे दे। संगवारी हो, देखो, ये दे सबो शीतला के जोत अउ जतना घर भी ना जंवारा बोआय रिस, ओमन सबो इकट्ठा होइस हे अउ ये दे तालाब में आवत हे ठंडा होए बर। त सबसे पहिली संगवारी हो, ये दे बाना वाना मन हाबे, ओकर बाद शीतला के जोत ह रथे। त चलो आगे के वीडियो में आप मन बने रहो अउ ओरिजिनल वॉइस में सुनो। मन ह देखे हो संगवारी हो, शीतला के जोत ह पहिली रिहिस हे, ओकर बाद एक एक करके ना यहाँ मतलब पाँच छः घर के जंवारा बोआय रिहिस हे, त एक एक करके बाद सबके घर के ह रिहिस हे। अउ मैं ह बहुत साल शादी के कम से कम 12-13 साल बाद गे हों संगवारी हो, देखे हों तो बहुत अच्छा लागिस हे। अउ यहाँ ना मतलब मोबाइल से वीडियो करे बर नइ देत रिहिस हे, जो माता वाता आए रहिथे ना ओमन ह मोबाइल ला देखे तान चिल्लाए, मोबाइल ला खींच भी लेत रिहिस हे, मोला पता नइ रिहिस हे। त मैं ह ना बताइस ना, तन फिर डर्रा डर्रा के थोड़ा थोड़ा से मतलब वीडियो बना हों, जेला आप मन के साथ में ह एदे शेयर करत हों, आप मन ह देखत हव। शीतला ला तीन बार घुमाथे संगवारी हो, मतलब जोत ला तीन बार ऐसे शीतला के चारों ओर घुमाथे। तो देखो, जगह थोड़ा से सकेरन हे ना, ओकर सेती पता ही नहीं चलत हे। त ये दे, ये ह शीतला के हरे, जो वापस ना एक राउंड लगा के आवत हे। ये देखो, ये शीतला के जोत जंवारा हरे, जो एक राउंड लगा के आवत हावे। ओकर बाद मतलब जितना भी हावे ना, वहाँ उतना तीन राउंड लगाही, ओकर बाद फिर जाके वो तरफ विसर्जन होथे। तो चलो, बने रहो आगे के वीडियो में आप मन ह। अउ देखो संगवारी हो, यहाँ दे कइसन भीड़ हाबे, मतलब बहुत भीड़ थे संगवारी हो। सब ना विसर्जन देखे बर आ रहिथे। अउ देखो, एमन पाखी मन भी खड़े हे दे, पाखी अउ सब ओकर के जितना भी हाबे ना, हमर घर के पास के, तेमन ह आए हाबे संगवारी। अउ मैं ह मतलब पहली बार, शादी के पहली बार मतलब विसर्जन में शामिल हों, तो बहुत अच्छा लागिस संगवारी हो। बहुत साल वैसे भी मइके मतलब कुछ भी त्यौहार रहिथे ना, तो शादी के बाद बहुत ही कम मतलब शामिल होए बर मिलथे। ये जगह महू हा थोड़ा से मोरो भी वीडियो बन जाही, इसी करके ना मैं अपन भी थोड़ा से वीडियो शूट करे हावों। अउ ये जगह आप मन देखत हो संगवारी हो, ये दे टुकनी मन सब हिलत ना, त ओमन ह कतनो झन मन मतलब ना बोहे बोहे भी ओमन ला देवी आ जथे ना, ओकरे सेती ओमन ह इसने मतलब टुकनी ओकरे सेती हिलत हे, काबर कि ओमन ह भी बोहे बोहे देवी आ गे ना, त ओमन भी उही जगह नाचत हे। तेकर सेती यहाँ के जंवारा मन ह इतना सुंदर रिहिस ना संगवारी हो, सब्बो घर के जंवारा ह मस्त अच्छा हरा हरा अउ एकदम पीला पीला भी रिहिस हाबे। तरफ संगवारी हो, एमन ह पूरा घूम डर रिहिस ना जंवारा ह, मतलब शीतला ले, त ए जगह ए दे अब ठंडा करे बर सब ल उतारे हे। बहुत भीड़ रिहिस संगवारी हो, तो आगे नहीं जा पान, तो थोड़ा से बना ले हों। ये हरे हमर गांव के तरिया, जोला देख के बहुत अच्छा लगिस हे। अउ ये दे नारियल फेंके थे ना, त लइका मन ह देखो नारियल ल ओ दे पानी में जाके मतलब बुड़ के नारियल ल निकालत हाबे। वो सब तरफ आदमी ही आदमी रिहिस संगवारी हो। देखो यहाँ दे बहुत भीड़ रिहिस, यहाँ सब ना बहुत देखे बर भी जाथे। एहा एक घर के अउ जोत जंवारा हे संगवारी हो, जेहा मतलब सबसे लास्ट में इसे ओमन आ गे रिहिस हे, त काबर कि बहुत समय हो गे रिहिस ना, ओकरे वजह से ओमन ह पहिली आ गे रिहिस हे, शीतला वीतला ओ घर के रिहिस तेमन ह, अउ एहा थोड़ा से लेट में आइस हे। ये तीनों झन मन भी जोत बोहे रिहिस हे। बाहर में संगवारी हो, देखो सबला धूप में आए हे देखे बर लइका सियान, अइसे करके ना बाहर में नॉर्मल पानी अउ शरबत पानी दोनों बांटत रहिस हे, जेला जे पानी पीना रहिस हे। वैसे भी धूप में भी कइसनो भी पानी दे संगवारी हो, पिए बर दे देथे ना तो बहुत अच्छा लगथे। अउ देखो एदे शरबत भी मिलिस हे कोई कोई ला, अउ कोई कोई ला नॉर्मल पानी भी मिलिस हे। त संगवारी हो, अब हमन ह घर जात हवन अउ ठंडा होत ले नइ देखेन, काबर के बड़ धूप हो गे रिहिस हे। अउ देख सकत हो यार, एकदम पसीना पसीना हो गे हन। त अब हमन ह घर जावत हवन, ठीक है। ये देख, एकदम पसीना पसीना हो गे हे। त हमन घर जाथन, ठंडा ल नइ करे हन, अब हो गे। पाखी भूख लग गे ना, पाखी बड़ टाइम के आ रहे तेकर सेती। तो चलो घर जात हवन। अउ आप मन ला हमर आज के वीडियो ह पसंद आही विसर्जन वाले, तो हमर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू। अतना धूप में आहन तेकर सेती, ठीक है। तो चलो जात हन अब घर। संगवारी हो, आप मन ह देखे हो, हमन तो वैसे नहीं दिखत रहिस, ऐसे करके घर आ गे रहे हन। त ये दे सब के घर के जंवारा निकले रहिस ना, ओमन ह ठंडा करके आवत हवे, तेला उही कर बैठे रहे ना बाहर में, त थोड़ा से शूट कर ले हूँ आप मन के लिए। अउ आप मन ला हमर आज के वीडियो पसंद आही ना, त हमर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, कमेंट बताओ कि आप मन ला हमर वीडियो कैसे लागथे संगवारी हो। वो ह गिस हे ना, ओकर जस्ट बाद ए दे दूसरा गली के वो जो जंवारा रहिस ना, ओमन ह भी आवत हावे। तो देख सकत हो आप मन ह, मतलब बहुत दूर रहिस हे, त पहचान आत कि नहीं आत आप मन ला, त एदे बाना वाना सब जात हे। अउ एती के जो गली हे ना, ओमे ओमन ह जाही। त आप मन ला मोर आज की वीडियो पसंद आही, तो मोर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, कमेंट में बताओ कि आप मन ला हमर वीडियो कैसे लागथे संगवारी हो। तो मिलथन कुछ अच्छा से वीडियो में। जय जोहार, जय सेवा, जय छत्तीसगढ़।